अरे फिर वो अल्ट्रा हो पत्रकार वो आगल रे ये नहीं उठ दौड़ के हे बाऊ हे भाग ना तो बाप रे बाबू रुको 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 रे तो फिर आज फिर में पड़ता रे लिंटर व्यू हंतर भारता कति कति कहल मनस्ते उनस्ते सीधा यही में रहूं ना अगर अच्छा। चल जाई नु हां तो कोनो बातें नहीं खे अच्छा आई अगर देख ली हाँ। तो 2-3 मिनट दे दे भाई मगर इंटरव्यू नु देवे के बाद इंटरव्यू पत्रकार साहब मेयर साहब ने केने लुका गेली हम ओती हर से अपने के बोल होई तारिया फूल उल सुंघत रहली है फुल सुहैत रहली है बजट ना सुंघे देता सब अब कथी करू ओ दिन के इंटरव्यू ले ले रही नु ओही में से तका बाकी रह गेल आई देखै तारे चश्मा के पहनाई बुझाइत हो जे बीर में से रक्सौल डर घोड़िया चलल टांगवा में वही लेखा आ वो उल्टा पहिर ले ले बा उल्टा हो गेल बा ना ठीक बा वही लेखा पहना हम बदल ले तारी तो चल तका बेसी लौकले हां ऊपरी ले दूरिया नजदीकिया नीचा रहले नु हां तो हमरा दूरी ठीक हो जाले त हेंती क ले अच्छा एगो त बोलल वो अल्ट्रा है बा आंखवा तोरा अल्ट्रा है हो गेल बा मुखिया जी कथी दिल के बात कही तारी ओ दिन अपने कथी कही तारी तेल भेजेला कहली कहाँ तेल रहे हमरा तो बुझाए से हमरो तेलवा ओरिया गेल जाते जाते घरे बंद हो गेल ना उ हेंगे न रहे नु पेट्रोल पंप बिगड़ के रहे जानला हां उल्टा चलत रहे उ हां तो कोई गो मोटरसाइकिल महंगी हो गेले उ तो लगलो पैपवा नु हां वही में से घिंचा गेल बा अपने के इंटरव्यू ले ली आ घटो लागल हमरा तो उहे बकिया वाला इंटरव्यू लेवे आइली है केंती रे तो बोल ना दे 2-3 मिनट अब कथी करे के है समझ न ना आवल है कौन कौन बतावा तो तोरा सब पूछ लो तो तू वही बतवा अच्छा अपनी बेर हम पूरा समझा दे कथी कही तथी समझा दे अच्छा ठीक बता ठीक बा लेकिन वो दिन लेखा हो अल्ट्रा सवाल नहीं के करेगे ठीक निमन से पूछा चिंता ना करू वो दिन ऐसा अल्ट्रा सवाल न होई मेहर साहब मेहर कहै थे रे जाओ जी मेयर साहब नु कहै ता मेयर साहब हां हमरा बुझाला के मेहर मौगा हां बोला तब मेयर साहब मेयर हां मेयर साहब हमर पहिलका सवाल बा कि अपने के नगर पालिका में जितना कर्मचारी बानू कर्मचारी कहै ता कर्मचारी जी हां कहो तो उ लोग टाइम पर न आवले एकरा विषय में कुछ कहे के चाहे तारी अपने के देखो पत्रकार महोदय अपने के ई चैनल के माध्यम से हम ये कहे के चाहम कि ओकनी के घड़िया जौन रहे न तो 2-3 घंटा स्लो चल अब इतने डिजिटल घड़ी हो गए बहुत लेट हो जाले कहियो छुट्टिए जाले तो मतलब घड़ी बिगड़ जेती तो कर्मचारी से अपना नगर पालिका गाँव पालिका में लेटे के हतै ना माने एगो इहो बात है कोनो के आ दोसर बात कथी बा कि अब कर्मचारी बा ना तो उन्हीं के सुख सुविधा देले बाड़ी तो अब देश में तो कर्मचारी तंत्र बेसी बढ़ले बा तो उस से न मिला के चलबा तो तोरा कहाँ निमन से चले देत अब सारा लोग कहले कि मेरे सब से कर्मचारी एकदम खुश बा ना भले टाइम पर ऑफिस में आओ चाहे ना हो लेकिन सब खुश रहले तो सुख सुविधा वाला बात बा सरकार हमनी के सुविधा देते बा हम ओकनी के सुख देले बाड़ी सुख के मतलब जे माने कोनो टाइम में आओ ना उ सुख हो गेल सुविधा मतलब सरकार हमनी के ढेगवा बजट महीना देते बा ना गजब अपने चलो तारी गाँव पालिका ना हाँ